शिव जी की जय जय, शंकर की जय जय। लाल देह लाली लसे अरु धरे लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। तोरे कोरा के लइका दाई, करत हंव तोला गोहारी ओ। लाज बचा ले बिगड़ी समस्त देवी देवता की जय। ग्राम के शीतला मैया की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। श्री रामचरित मानस की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। गुरु गोविंद की जय हो। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामचरित मानस के इस पावन दरबार में बैठे संत समाज, शांति शक्ति स्वरूपा माता महतारी मन ला, आयोजक समिति के सबो पदाधिकारी मन ला, आए हुए सबो मेहमान मन ला, बेटी दमाद मन ला, सियान मन ला, रामचरित मानस के बड़ा ही सुंदर भाव के साथ निर्णायक ज्ञान के मर्मज्ञ गुरुजन मन ला, गुरतुर भाषा में संजो के रखने वाला हमर उद्घोषक महोदय जी मन ला, कैमरामैन, साउंड सर्विस के ऑपरेटर, सबो ला पारसमणि मानस परिवार, पुरानी बस्ती, राजधानी रायपुर की ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन, जय जोहार। रामचरित मानस के इस पावन दरबार में भंडारी टोला के सबो संत जन के संग में जुड़े, मैं आप सब ला कोटि कोटि नमन करत हूँ। आवव, हर साल के भांति आप रामचरित मानस की यात्रा करत हो और बड़ा ही सुंदर भाव के साथ आप यात्रा करत हो। नया साल के आप सब ला ढेर सारा शुभकामनाएं हैं। नया वर्ष में आप श्री रामचंद्र जी ला मान करके नवा अपन साल भर के जो परिपूर्ण भाव ला आप रखत हो, आवव, वही भाव के साथ रामचरित मानस की यात्रा करे के प्रयास करन। काबर कहे गे हे, भारत माता के कोरा में एक अइसन दुलौरी बेटी जेला छत्तीसगढ़ महतारी कथे। छत्तीसगढ़ महतारी के कोरा में कौशल्या जैसे बेटी जन्म लेके आए हे और कौशल्या जैसे बेटी कोख में भगवान राम आए हे, जेला भांचा मानथो, चरण धोथो, चरण अमृत बना के पीथो। लेकिन इही छत्तीसगढ़ ला चारों दिशा ल राखे हे, वो आप हो। कोनो ल महामाई कथो, कोनो ल दंतेश्वरी कथो, कोनो ल अनेक नाम से आप ला जाने जाथे दाई। मैं भारत माता ला वंदन करों, जो सरहद में बैठ के हमर मन के रक्षा करत हे। मैं वो छत्तीसगढ़ महतारी ला वंदन करों, जो प्राकृतिक संग में हमला संजोए हे। ये धरती दाई ला वंदन करों, जो हम जैसे पापी बोझ ला बोह बैठे हे। वो माँ ला वंदन करों, जो मोला 9 महीना कोख में राख के 10वाँ महीना संसार में लाने हे। और वो समस्त दाई दीदी मन ला वंदन करों, जो हम जैसे अड़हा कलाकार ला आप सुने बर आए। आवव, आवव, सबके बीच में रामचरित मानस यात्रा करके। तोला बंदव दाई, तोला बंदव, तोला बंदव मैया, तोला बंदव, तोला बंदव दाई, तोला बंदव, तोला बंदव शीतला, तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला बंदव। तोला बंदव दाई, तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला बंदव। तोला बंदव दाई, तोला बंदव। तोला बंदव, तोला बंदव। तोला बंदव दाई, तोला बंदव। तोला बंदव मैया, तोला बंदव। तोला बंदव मैया, तोला बंदव। तोला बंदव मैया, तोला बंदव। ये। तोला बंदव मैया, तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला। तोला बंदव दाई, तोला बंदव। सुर के सरस्वती तोला बंदव। रतनपुर के महामाई तोला बंदव, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदव। रतनपुर के महामाई तोला बंदव, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदव। संबलपुर के समलाई तोला बंदव, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला बंदव। संबलपुर के समलाई तोला बंदव, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला बंदव। तोला बंदव, तोला बंदव। तोला बंदव, मैया, तोला बंदव। तोला बंदव, तोला बंदव। तोला बंदव, मैया, तोला बंदव। तोला बंदव, दाई, तोला बंदव। तोला बंदव, मैया, तोला बंदव। ये। तोला बंदव, दाई, तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला। हाँ। तोला बंदव, दाई, तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला बंदव। चंद्रपुर के चंद्रहासिनी तोला बंदव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदव। चंद्रपुर के चंद्रहासिनी तोला बंदव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदव। भीमकोट खल्लारी दाई तोला बंदव, घुंचापाली चंडी मैया तोला बंदव। भीमकोट खल्लारी दाई तोला बंदव, घुंचापाली चंडी मैया तोला बंदव। तोला बंदव, दाई तोला बंदव। तोला बंदव, मैया तोला बंदव। तोला बंदव, दाई तोला बंदव। तोला बंदव, मैया तोला बंदव। तोला बंदव, मैया तोला बंदव। तोला बंदव, दाई तोला बंदव। तोला बंदव, मैया तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला बंदव। तोला बंदव, मैया तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला बंदव। हाँ, तोला बंदव, दाई तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला बंदव। ये। तोला बंदव, मैया तोला बंदव। बंदव, मैया तोला बंदव। सुर के देवी सरस्वती। तोला बंदव, मैया तोला बंदव। सुर के देवी सरस्वती तोला बंदव। वर्ष चारि दस विपिन बास, करि बिंदु वचन प्रमाण। आए पाए पुनि देखहूँ, मन जनि करसि मलान। बोल दे बजरंग बली महाराज की जय हो। सियावर रामचंद्र की जय हो। रामचरित मानस के इस पावन दरबार में बैठे सत्संग के लाभ उठैया, कथा प्रसंग के बड़ा सुंदर मार्मिक चर्चा हे। अब ये मार्मिक चर्चा ल हम आप सबके बीच में रखे के प्रयास करन। जे बाबा गोस्वामी तुलसीदास ला 2 साल 8 महीना 26 दिन लिखे में लागिस कथे सात खंड के रामायण ला, ओला हमन ला 1 घंटा में सटीक रूप से बोलना हे। तो रामायण के सुंदर उद्देश्य चर्चा आप सबके बीच करों। कई झन कथे भगवान राम ला जन्म ले हे, कई झन कथे प्रगट होए हे, कई झन कथे अवतार ले हे। अउ भगवान तीनों काम ला करे हे, है ना? जन्म भी ले, जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल, चर अरु अचर हर्ष जुत राम जन्म सुख मूल। प्रगट घलुक होय। भय प्रगट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप बिचारी। अउ अवतार घलुक ले, विप्र धेनु सुर संत हिता, लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। त भगवान तीनों काम ला करे। त तीनों काम ला करे का जरूरत रहिस जानथो? काबर जो युग हे, 17 लाख युग सतयुग हे, है ना? 12 लाख युग तो त्रेता युग हे, 8 लाख युग द्वापर हे, अउ 4,32,000 युग हमर कलयुग हे। अउ गणित भाव से हमर संत मन के कहना हे कि कलयुग सिर्फ पहला नहीं हे, 28वाँ नंबर के कलयुग ए कथे ला। भागवत में सुने हन भाई, राजन महाराज जी बोलत रहिस, 28वाँ नंबर का कलयुग हे। 43 लाख जब होथे पूरा, तब एक युग के भाव निर्माण चलथे। रामचरित मानस में कर चिंतन करे हे, तो तुलसीदास जहां तक रामायण में एकर सेती चारों तीनों काम ल करिस भगवान। तर्क वितर्क करने वाला बहुत हे भैया। पाखंड मन हा रंग रंग के मर्यादा पुरुषोत्तम राम जे काम ला नी करे, तइसने काम ला पाखंडी बतात। अउ पाखंडी अइसे बता देथे कि हम पाखंडी लिखे ना, तुलसीदास हा, काकभुशुंडि जी स्पष्ट बोले, कलयुग के 28वाँ नंबर के कलयुग के कथे, मतलब एक 28, 27 बार आ गे हे, 28वाँ नंबर चलत हे, वो कलयुग में ओतका नहीं रहिस जतका अभी 5000 वर्ष में अतका प्रकोप हे, तो डायरेक्ट लिखे काकभुशुंडि जी बोले, कलि मल ग्रसे धर्म सब लुप्त भय सत ग्रंथ, दंभहि निज मति कल्प करि प्रगट किए बहु पंथ। पाखंडी का जमाना होगा, पाखंडी धर्म का विध्वंस करेंगे और पाखंडी के पीछे लोग भागेंगे। जहां भी कामना होगा वहीं लोग बैठ जाएंगे। अब जो प्रसंग के मोला चर्चा मिले हे, एकर सेती तीनों काम ल करिस, काबर भगवान ला हर प्रकार के जीव के साथ में चर्चा करना हे। अब भगवान ला 14 साल के वनवास जाना, तो 14 साल के वनवास जाए बर, ध्यान दे सुनना, मांगिस कोन? कैकई। अउ कैकई कहाँ ले आय रहिस हे? कश्मीर ले। कौशल्या कहाँ ले गे रहिस हे? चंदखुरी फार्म हमर छत्तीसगढ़ ले। सुमित्रा कहाँ ले आय रहिस हे? बिहार, है ना? ध्यान से सुनना दाई। तो 14 साल के काबर मांगिस? भगवान हा मोर मनमाने में राक्षस वाक्षस ल मार दूं दाई, तकर बाद आराम से मैं आहूं कि 14 में काबर खड़े करे। तो 14 साल में 10 साल ला बिताए हे संत मन में, अउ 4 साल ला, चार वेद, 4 साल, है ना? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के रस में भाव लिखे हे। तो एकर हमन चर्चा करन, जो प्रसंग के मोला चर्चा मिले हे कि भगवान राम हे तौन माता कौशल्या करा आदेश, आदेश कहना चाहिए, आशीष ले बर आए। तो माँ करा आशीष, पहली माँ करा आशीष तो ले डारे, काकर करा? कैकई करा। अउ कैकई मांगे 14 साल के वनवास। अच्छा, 14 साल के वनवास मांगे हे ना, तो मांगे मांगे म अंतर हे, देखना, कैकई कौन से मांगे? सबसे पहली जब मांगिस दू वरदान, तो सबसे पहली वरदान में भरत ला राज टीका मांगे रिहिस। ध्यान से सुनना, दशरथ हा मूर्छित परे हे, आंखी लिबिर लिबिर देखत हे, दशरथ ला मांगिस त मोर बेटा ला राज सिंहासन दे दे भरत ला, बोलिस। अउ दूसरा किहिस जोरि पानि, मैं पहले मांगिस त हाथ नहीं जोड़े रहिस। कैकई हा दशरथ कर हाथ नहीं जोड़े रहिस, लेकिन दूसरा जब वरदान मांगिस त मैं विनय करत हों, जोरि पानि कर, मैं हाथ जोड़ के कहत हों, पहली नहीं देबे त नहीं देबे, लेकिन दूसरा वरदान ला देबे, तापस वेश विशेष उदासी, 14 बरस के राम बनवासी। एला तोला देना पड़ही, पहली नहीं देबे त मत देते। अब मैं दूसरा बर कहत हों कि अपन बेटा बर हाथ नहीं जोड़े हे भरत बर, राम बर हाथ जोड़े हे। अउ कैकई राम बर हाथ जोड़ के किहिस, जब दशरथ वहां खड़े रहिस कथे, तो मांगे के बेर देख, दशरथ ओकर खड़े हे, पहली राज टीका मांगिस, दूसरा बार दोनों हाथ ला ओकर बांहा म रखिस कथे, मई लोगिन के मांगे के तरीका देख, सामने में खड़ा होइस, ये मोह का भाव हे, प्रेम का भाव हे। पति पत्नी गोठ के चर्चा ला तुलसीदास सटीक रूप से बोले हे। काबर? तो भगवान ला 14 साल के बनवास होए त का से होए? काम, क्रोध अउ लोभ। काम, क्रोध, लोभ। काम कोन ला बताए हे? दशरथ ला बताए हे। का सेती काम बता दिस ले, चौथे पन में डोकरा ला काम कइसे लिख दिस? काबर बोलिस ओला? एकर सेती बोलिस कि चौथे पन के सियान सामरथ ला बोलना चाहिए कैकई ला, हे मृदु भाषिणी, हे सुमुखी, हे मृगनयनी, हे गजगामिनी, अइसे बोलना चाहिए। लेकिन यहाँ ये संबोधित करके दशरथ बोलिस ओला, कैकई ला। काबर? सबसे सुंदर कैकई रिहिस, ओकर सेती ओला बोलिस, का बात हे तेला बता। तो पहली तो मांगिस त हाथ नइ जोड़िस, लेकिन दूसरा हाथ ला ओकर दूनों बांह म रख लिस अउ दूनों बांह म रख के मैं बोलिस, तापस वेश विशेष उदासी, 14 बरस के राम बनवासी। त 14 बरस के राम बनवासी में के झन ला मांगत हे, जानत हो? तापस वेश विशेष, विशेष यानी लक्ष्मण भैया। तापस वेश विशेष उदासी, 14 बरस के राम बनवासी। उदासी यानी दासी माता सीता हे। अउ 14 बरस के राम बनवास, तपस्वी वेश में तीन झन ला अयोध्या से निकालत हे। का सेती तीनों झन ला निकालत हे? वीर, रघुवीर अउ भक्ति। ये तीनों जब तक ये अयोध्या से नइ निकलही, तब तक ओती कल्याण नइ हो सके। ये चीज ला ध्यान देना तुम। रामचरित मानस में किहिस, निकाले के बाद में माता हंसी खुशी हे तौन भेज दिस। तीनों माता में तीन बार ले पूछे हे, कोन ला? कैकई ला। तीन बार ले पूछे हे, अउ अपन माता मन ला एक बार पूछे हे। लक्ष्मण एक बार सुमित्रा ल पूछे हे, भगवान राम भी एक बार गे हे, लेकिन तीन-तीन बार ले पूछिस एकर सेती, काबर जे ते काम करत हस माँ, कैकई माँ, जे ते काम करे हस, जे मांगे तेन दुनिया में तोर कोई जगह नाम सम्मान नइ होय, मान प्रतिष्ठा सम्मान सब खतम हो जाही, तें लांछन एक दाग लगही तोर ऊपर, अउ जे काम के लिए मैं निकलने वाला हूँ 14 साल, ओमे पूरा विश्व के कल्याण होही। ऐसे भाव से एक बार जोरदार ताली बजाइए आप। कैकई साधारण नइ हो जाय। कैकई कइसे मांगे हे? दो वरदान के खातिर अपन मांग के सिंदूर ल बलिदान करने देने वाली ऐसे है हमारी कैकई माता, जिसे आप कलंकनी कह के पुकारती हो माँ। साधारण माता कैकई नहीं। आज बता के बताओ, कोई ऐसा है जो विश्व कल्याण के अपने पति का बलिदान दे दे? दो वरदान के मांग के खातिर अपने मांग के सिंदूर को बलिदान कर दी ये मेरी माँ कैकई है। और दुनिया में कुबड़ी, कुबड़ी का भाव मंथरा, और मंथरा कौन है? जिन्हें उनका उपाधि बनाया गया, जिसे रास्ते से निकालने का एक दृढ़ भाव दी। कौन है वो? मंथरा वो नारी है जेमे, मंथरा में एक ऐसे पात्र है रामायण में जेमे राम शब्द जुड़े हुए हैं। एको ठन पात्र में नइ हे दाई, नइ त खोज के देखबे, राम शब्द सिर्फ मंथरा में हे। अउ कइसे हे? अटकी हे, राम शब्द उल्टा हे, पहिली म हे, मछली के म हे, ओकर बाद थन के थ हे, ते ह कुबड़ी हे। अउ थन के थ लिखबे ना, टेड़गा लिखथे ओला, देखबे, अइसे ढंग के अइसे रथे हो, जाने वो, लिख पढ़े होते मन, थन के थ अइसे रथे, वो कुबड़ी हे, अउ आखिरी में र हे। मंथरा, राम उल्टा लिखा हे, लेकिन राम शब्दों में जुड़े हे। अब मानस में, रामचरित मानस में मोला जो प्रसंग मिले हे कि 10 साल के भाव से चर्चा करत हे, प्रयास करों आप सबके बीच में कहे के प्रयास करों। वर्ष चारि दस विपिन बसी, करि पितु बचन प्रमाण। प्रमाण। भगवान 14 साल के वनवास निकलने वाले हैं। आपके भंडारी टोला वाले, आप सजग हो जाओ कि भगवान अच्छे कार्य से निकल रहे हैं, तो हमारे दिल और दहस कैसे होना चाहिए, उस भाव को आप प्रकट करो कि मोर घर के लइका जब 14 साल निकलही तो मोर गति कइसे होही। वो अयोध्या गति हे, एकर गति सोच के विचार करके देखो, लइका जब कहीं भी जात हे 14 साल ले, अब मैं 14 साल ले कइसे रहूं, उसने अब कैकई माता कौशल्या के सामने के भाव हे, लिखिस, आय पाय पुनि देखौं, मन जनि करिस मलान। कौशल्या माँ धर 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 रोत हे, आंख से आंसू निकलत हे, तेमे राम हा ओला संतावना देत हे। वर्ष चारि दस विपिन बसी। ते बड़ा विचित्र अस माँ, तोला रोए जरूरत नइ हे। 4 साल लागही मोला, 4 वर्ष, 4, 4। अब ये चार बात ला रखही, 10 साल ला कहाँ रखे हे? 4 साल में पूरा निशाचर के नाश करही, ये 10 साल भक्त के कल्याण करही। अब ये 10 साल के अंदर में रामचरित मानस में बताय गे हे, 9 साल हमर छत्तीसगढ़ ला बिताय हे कथे, पंचवटी में। 9 साल हमर छत्तीसगढ़ में बिताय हे कथे। अउ जब यात्रा करे हे मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास, अब हम तो ओकर प्रत्यक्ष रूप से जानकारी नहीं, लेकिन गुरुजी मन कथे ते बात ला सुनथन, जेमे बाबा गोस्वामी तुलसीदास कथे। आइए, हम भी सुंदर भाव के साथ रामचरित मानस में लेके चले अउ रामायण के सुंदर माध्यम से भी कहे के भी हे कि बचन विनीत मधुर रघुवर के, सरमस लगे मातुर कर के। सहमि सुखी मुनि सीतल ये बानी, अउ जिमि जस आव पावस पानी। माँ ल किहिस, माँ, मैं तोर गोदी में आय हँव दाई। कौशल्या माता खड़े हे, रोवत हे कि मोला अचरा में लुका ले, मैं तोर बेटा हँव। अउ बेटा के भाव देखिए, कितना सुंदर भाव से रामचरित मानस में किहिस, माँ ला वंदन करे हे अउ सुंदर वंदन करते हुए रामचरित मानस में कथे। माता कौशल्या रोवत अउ रोते हुए विदाई के सुंदर भाव दे। 14 साल तक बनवास ला भेज दे अउ 14 साल के बनवास भेजे बर माँ के गोदी देखो। लइका बिना सुन्ना हावे, मोर दाई के कोरा। कब आबे मोर राम, देखत हँव तोरे अगोरा बेटा, देखत हँव तोरे अगोरा लाला, देखत हँव तोरे अगोरा। भगवान राम कौशल्या को क्या बोलते हैं? मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। मोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। मोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई ओ। तोर बिना कोनो नइये मोर, छुइया में पर गे फोरा वो। कान बोली सुन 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 के करेजा में पर गे फोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे मोरा वो। कान बोली सुन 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 के करेजा में पर गे फोरा वो। कान बोली सुन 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 के करेजा में पर गे फोरा। रोवत हावे आंसू मोर नैना हो, रोवत हावे आंसू मोर नैना, भारी हे दुखदाई। मोला गोदी म खेला दे माई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। मोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। तोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। सबके बिगड़ी तैं ह बनाथस, मोरो बिगड़ी बना ले। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना ले ओ। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे ओ। सबके बिगड़ी तैं ह बनाथस, मोरो बिगड़ी बना दे। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे। हो जाथे बरहाल ये जग में हो, हो जाथे बरहाल ये जग में, लइका बिना ओ माई। मोला गोदी म खेला दे दाई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। तोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। तोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। तोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई। तोर गोदी मा खेला ले ओ। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। तो भगवान माता कौशल्या ल कथे, माँ, तोला रोना नहीं हे। ध्यान से सुनना दाई, भगवान राम 14 साल के बनवास कइसे गिस? 14 साल के बनवास जाय में भगवान राम का पालन करिस जानथस? पांच ज्ञानेंद्री, पांच काम इंद्री, अहंकार, मोह, लोभ, घमंड, ये सब ल त्याग करके वो ह 14 साल के बनवास गिस। तेमे 14 होथे। सुनो, का किहिस? धर्म धुरंधरी धर्म गति जानी। तुमन कहाँ जाथन दाई हमन? हमन कहाँ जाथन? मथुरा, काशी, वृंदावन, सिर्फ देखे बर जाथन। ठीक है, भगवान राम जहां जहां गीस ते आज चारों धाम बन गे। काला मान के गे हे? आज जहां जहां राम भगवान गीस ते चारों धाम बन गे। आज वो चारों धाम में भगवान राम ला पैसा धर के खोजत हे। अउ भगवान राम निकलिस कइसे? माँ कैकई सौतेली माँ ए, तेकर आज्ञा के भाव में माता पिता के आज्ञा ल पालन करके 14 बरस के बनवास ल मान लिस। माता पिता के आज्ञा पालन करिस। हमन जाथन त हमर दई ददा मन के कही नहीं कही। बताय गे हे रामायण में, पूरा चारों धाम हा तोर घर में हे भैया। जाने दाई, तोर घर में हे। भगवान राम ई घर के समस्त दाई, ददा, माता, पिता, भाई, बंधु, गांव के डेही डोंगर, देवी देवता ल मान के 14 साल के बनवास निकलिस। अउ 14 साल के बनवास में पूरा धाम बन गे, जे धाम में तुमन पइसा धर के भगवान राम ला खोजत हो। माता पिता ल पूरा धुरंधर भाव से धर्म के गढ़ मान के पांव परिस। ठीक हे, अपन जनमाय माता करा आदेश लिस अउ किहिस, मोला मोर बाप हा राज्य दे हे, लेकिन 14 साल के राज्य वन में दे हे। किहिस, कोई उसने सोचथे? इहां कोनो एक जमीन ला एक कन कोनो मेड़ पाड़ हे, अइसे टेड़गा हो जा रथे, त अपन बाप के कलार धर देथे। अउ अतका लोभ हो गे मनुष्य मन ला भी देखथों, भगवान कसम, अपने बाप जब ले 3100 रुपया कुंटल होए धान के नहीं, ये 3100 रुपया हे, ये 2-3 साल होत हे, पहिली कहाँ रहिस? जब से 3100 रुपया कुंटल धान होए, तब से तें पतियाबे, अपने बाप के मट ला खपट के खेत बना देथे। फेर वो 5 फीट के मट में के बोरा धान उपजही? राम बनना सहज नहीं है, और राम का आलोचना करना ये दुष्ट प्रवृत्ति है, जो राम का आलोचना कर रहे हैं। राम भगवान काय करिस, 14 साल के बनवास निकलिस ना दाई, अपन दई ददा के आज्ञा के पालन करिस, ठीक। अपन भाई ला 14 साल सिंहासन में बइठा दिस, ठीक। जतका उहां के अयोध्या वासी रिहिस तेला प्रणाम करिस, अउ उहां के मिट्टी ल धर के अइसे अचरा म बांधिस। कहां के मिट्टी ला? अयोध्या के। अयोध्या के मिट्टी ल धर के अइसे अपन तपस्वी भेष, अइसने सांफी दे रिहिस ना कैकई, अइसे पकड़ के तपस्वी भेष में, तब अइसे बांधिस ना, तब माता सीता पूछिस ओला, प्रभु, हमन 14 साल के बनवास जात हन, ते माटी ल काय करबे? तब भगवान राम काय किहिस जानथस? ये माटी हे सीता, ये माटी मोर कुल देवी हे, ये माटी मोर पुरखा हे, ये माटी मोर इष्ट देव हे, माता पिता का आशीर्वाद हे। ये माटी जहां तक रही, जहां तक मोर संग में रही, जब तक मोर कोई बाल बांका नहीं डाल। और वास्तव में 14 साल तक बनवास निकलिस, ते में भगमाता किहिस, भगवान राम कथे, वहां वन जात मां निशाचर के नाश होही, बड़े बड़े संत महात्मा संग में मोर मिलन होही। एकर से सौभाग्य तोर बेटा ल नहीं, बहुत सोच समझ के तोर बेटा ला वो बनवास भेजत में 14 साल के बनवास के भाव। आज बताओ, हम कुछ करथन? यही रामचरित मानस के चर्चा हे। पीला बत्ती के संकेत हे और पीला बत्ती के संकेत में 5 मिनट शेष हे और 5 मिनट शेष में हमर आदरणीय मन कहना हे, गाना हे, तो ज्यादा हो जाथे, 5 मिनट ले तहन बन जाही। 5-10 मिनट गुरुदेव, काबर आपके आदेश हे तहन फिर, काबर अब्बड़ डर लागथे निर्णायक मन कर। त जाने अब काय गुरुजन मन बइठे रथे, मैं ह बहुत कम करथों, लेकिन इतनी अब ये गिरदेश भैया के जिद में आ गे, नहीं तो मैं ह बहुत कम कर देंव। काक सेती कम कर देथन जानथस, अब्बड़ संकट हे। हमन बोलइया मइनसे हन, बोलत बोलत बोल डारथन। त तें नी पतियाबे, ज्यादा टीका कर देबे, त जनता काट देथे। मतलब ज्यादा टीका कर देबे ना, ज्यादा का हंसवा देबे ना, त निर्णायक काट देथे। 10 मिनट। हाँ, बढ़िया। बतात हंव गुरुदेव, आप मन ला नाराज नहीं करत हंव। वो गादा नहीं लागे कल में। जाते काक से मोला कई झन अभी प्रश्न कर दिस, "भैया, ते प्रतियोगिता मंच काबर नहीं करत हस?" अइसे के, एकर सेती नहीं करों गा मैं, हाँ। देख, नहीं हंसवाबे, त जनता काट देथे। ये तो कहीं नहीं किस भैया, अतका बेर बइठे 1-1 घंटा ल कहीं। अउ ज्यादा हंसवा देबे त निर्णायक काट देथे। ये तो व्याख्या च नहीं किया यार, इसे की का? त हमला दुनों तनी पक्ष से भाव से रामचरित मानस के यात्रा करना पड़ जाथे। और रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास बड़ा सुंदर भाव से लिखे हे। आइए, गुरुजी मन के आदेश से और सुंदर भाव के साथ में यात्रा करे के प्रयास करन। आज छत्तीसगढ़ के परंपरा राखे बर हमर निर्णायक मन मोला आदेश दिस, मैं बहुत धन्यवाद देता हूं। एक बार जोरदार ताली बजा दो मोर गुरुदेव मन बर। काबर ये परंपरा ला राखे बर वो बीड़ा उठाए हंव और आज भी लोगन मोला जानथे छत्तीसगढ़ के अंचल में कि ये गीत लगाथे कि किताब मैं जानथंव, आप सबके बीच आवा। आज छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी बोले भुला गे और वही भाव हे हमर छत्तीसगढ़ के गीत मन ला सब लुप्त कर दे। नहीं ततका सुंदर सुंदर गीत हे, वो गीत ला सुंदर भाव से देना चाहिए। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, मोर संग चलो जी, ये गीत मन हे। हाँ, अगर ये गीत ला निकाल, तो ये गीत गा। हो गाड़ी वाला रे, हो पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता ले जा, ले जा गाड़ी वाला रे, मोर गाँव के, मोर नाम के। ओ गाड़ी वाला रे, हो। कति गाड़ी वाला ला जानथस, वो गाड़ी वाला ला। ये तुंहर गाँव बइला गाड़ी वाला नइ कहत। हाँ, अब पहली ये गाना मन ला समझे करो, कोन कइसे लिखे थे। जइसे कि तुमन गाथव, आज भी गाथे, का तैं मोला मोहनी डार दिए गोंदा फूल, का तैं मोला मोहनी डार दिए ना। वो गायक ला पूछबे एकर मतलब का हे, नी जाने, गाथे भर। रचनाकार परमानंद गुरु जी हमन ला किहिस, "बेटा, ये गाना ला इसने नी लिखे रहेंव।" कब लिखे हव? मोहनी मतलब वो नतनीन, अपन नतनीन ला खेलात रहेंव त लिखिस कथे। अउ गोंदा फूल ओकर नतनीन हरे। का तैं मोला मोहनी डार दिए गोंदा फूल, का तैं मोला गोंदा फूल नतनीन। अब का किहिस? तोर होगे आती अउ मोर होगे जाती। अब मोला शमशान बलात हे बेटा, ओ तैं जन्म लेके आए। रेंगते रेंगते आँखी मार दिए ना, त लइका मन लिबलिबाथे। वो भाव, पहली गाना मन ला समझे करो, एकर मतलब का हे? हाँ? हमर नीलकमल बैसो जी गाए हे, "टमड़ौल होगे जी, चिमनी बूथा गे, टमड़ौल होगे।" त कई झन का कथे, "ये अलकरहा गा दे।" अलकरहा नी गाए हे। ये गाना के मतलब का रही? आज हमर महान संत, आज हमर महान सियान, आज हमर महान नेता मन के मरे के बाद न हमला अच्छा संत मिलिस, न सियान मिलिस, न अच्छा नेता मिलिस। ये मन चिमनी बरोबर बुगुर बुगुर बरत रहिस। आज इकर बुझाए के बाद अंधियार होगे। ये भाव लिखे हंव, का सुंदर भाव से लिखे। अउ इही गीत मन में देख, हमर बसदेवा मन गाना गाथे, अब बसदेवा मन मांगत गाथे नहीं। जय हो गौंटनिन, जय हो तोर, राम राखे महिमा तोर। जय गंगा। पुखा पुखा सेमी ल तोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। तुही सियान, तुही ध्यान, तोर घर में आही संतान, बुढ़वा मैया देबे दान। जय गंगा। जय हो। जय हो गौंटनिन, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। जय गंगा। पोखा पोखा सेमी ल तोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। एला बसदेवा गीत कथे, इसने भोजली हे। अब भोजली कोन हे? डोकरी दाई हे। त डोकरी दाई करा का गीत गाना चाहिए? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा वो। लहरा तुरंगा, हमरो भोजली दाई के भीगे आठ अंगा। आहो देवी गंगा। एला भोजली दाई कर गाथे। त आजकल के गायक मन भोजली करा का गाना गाथे जानथो? तैं लग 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 दिखथा दाई, तिरछुल धर के आथा। त डोकरी काला लग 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 दिखही? अब काला तिरछुल धर, एला दुर्गा मैया कर गाबे, तैं लग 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 दिखथा दाई, तिरछुल धर। ए लोरी गीत हे वो, लइका मन ल सुताए त गाए, आहो देवी गंगा, त लइका मन सुत जाए। त आजकल के महतारी मन ल त लोरी गाए बर आए नहीं, त लइका ल पाक का कथे जानथो? देखा हूँ पहली बार साजा, त लइका सुतही, दूनों का दिमाग खराब हो गए, नींद पर, हैं? अब इसने गीत पंथी हरे, त पंथी ल का कथे, ये झंडा चढ़ाए, झंडा चढ़ाए के नहीं भैया, ये हमर धरोहर हे। अब कइसे गाथे? सन्ना ना ना। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, भैया परो बाबा। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, भैया परो बाबा दीन औरा। भैया परो बाबा दीन औरा, भैया परो बाबा दीन औरा। ये भैया परो बाबा दीन औरा, भैया परो बाबा। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, भैया परो बाबा दीन औरा। भैया परो बाबा दीन औरा, भैया परो बाबा दीन औरा, भैया परो बाबा दीन। पंथी गीत कथे, इसनेच बांस गीत होथे। अब तो बांस नइ गाय वो, पहिली बांस गाय, मोहरी बरोबर बजाय, हमर यादव भैया मन गाय, अउ मस्त कथा कहय कन्हैया के। अउ बांस ला कइसे बजाय जानथो? हरे हरे, कटही के बिरवा रे संगी, कटही के बिरवा रे, मौरत देखेंव आमा डार हो। तुलसी बिहावत देखेंव सीतापति जानकी, मुकुट खापे हे राजा राम हो। ए हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी कांदा साग हो। ए हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी कांदा साग हो। हरे हरे। मैं बांस गवइया नइ हों बतात। इसनेच आल्हा हे, अब तो आल्हा नइ गाय वो, पहिली आल्हा गाय। गवइया ल जोश आ जाय, सुरवीर गाथा रिहिस। अउ आल्हा कइसे गाय? राजा रिहिस दशरथ। भाग ओकर अइसन जागे, भाग ओकर अइसन जागे, चार बेटा पाइस जी, भाग ओकर अइसन जागे। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराइन जी, ये भुइयां के भार हरे बर। ये भुइयां के भार हरे चारों भैया आइन जी, ये भुइयां के भार हरे चारों भैया। एला आल्हा कथे। इसनेच एक ठन गीत अउ गात हंव आखिरी में, जेला गुरुजी मन अब्बड़ फरमाइश करिस। का गीत जानथो? देवार गीत। अउ जब ले देवार गीत ल गाए हों, तब ले मइनसे मन मोला देवार ए कथे। मैं देवार नइ हों वो, मैं मरार हों, भगवान कसम मरार हों। मैं कोसरिया मरार हों वो, जाने, साग सब्जी वाला। त पहिली देवार दे मन नइ आय वो, पहिली देवार मन, हाँ, देवार दे मन, पहिली देवार मन साइकिल में आय, हमन जानत रहेन त भाई, अउ बीच के मन डुगडुगी में, अउ आजकल के देवार मन पिकअप में आथे बकायदा माइक धर के, हाँ, ओला नी चिन्हस देवार के, ओकर कटिंग वटिंग सब बदल गे। पहिली ओकर देवन नी ना आय, वो गोदना गोदे, अउ अइसे गोदना गोदे कि ए जनम में गोदतिस, अगले जनम में चिन्हा जाय, ओला कहे गोदना। अउ आजकल के मन गोदना गोदा रथे, देखे हस? चेथी म दिल छपवाय, चेथी म दिल, अब जेकर दिल ह चेथी में, तेकर काय ठिकाना? चेथी म दिल छपवा रहे, ये बाम कोलिहा कुकुर ला छपवा रहे, अब ये हाथ में लिखवा रहे, तेरे बिन मर जाएंगे, कि मर जाना कटवा डार, कोन हाथ ला, कोन ला बता। नहीं त गोदना ओला नहीं कहे। हाँ, गोदना काला कथे जानथो? हाँ? एक झन टूरा अइसने नाम ल लिखवात रहय, मैं बने नाम लिखवात हंव कहात हंव, त अपन नाम छाती म का लिखवात रहय जानथो? दुरपति लिखवात रहय। अब एक झन ह अइसने नाम ल लिखवात फिस फिस रोत रहय, त मैं कहेंव, गोदना पिरात हे त काबर गोदवात हस रे, कल्लई अकन? त का? त मैं ओकर बर थोड़े रोत हंव, त काबर रोत हंव? मैं ओकर बर थोड़े, त काबर रोत रहय जानथस? वो ह नाम लिखवात रहय, ओकर नाम रहय कामनी। त वो लिखइया ओला कमीनी कर दे रहय। जाने? तब हाथ ल थोड़े कटवाही, हैं? हाँ, फिस फिस रोत रहय, जाने? मैं बने बने कमीनी छोही कहेंव, जाने? अब इसमें ओकर प्रजाति कइसे रही जानथो? अउ उसमें आय देवार गोदना का भाव रही जानथो? भुजा में भुजबल, हाथे मा टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे गोदा, गोदा ले रे। इकर प्रजाति कइसे रही जानथो? नान नान कान हे, सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे, सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछु झूमत हे, पानी म बुड़े हे, नस म जुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ल झरत हे, करिया करिया पीठ हे, सहर म ठीक, इहां बर ठीक नइ हे। अब आए देवार अउ गाना गात हे, कइसे गात हे? सब पथ में पारस पटेल हों, लेकिन आज हमर भंडारी टोला बर, हमर हमर निर्णायक, हमर गुरुजी मन बर, हमर संचालक सेहनाव बर, हमर माइक वाला बर, कैमरा वाला बर, सब झन बर मैं आज पारस देवार बन जाथंव। गाना गात ले देवार बनत हंव। अच्छा, सब बात बने बने, मैं आए हंव देवार ह, मोर देवानी नइ आए, मोर देवानी घर में। जेला जेला पैसा चढ़ाए मन चढ़ा दो दाई हो, काबर मैं मांग जात के खाथंव। मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नहीं, मोर सुरा के 25-30 ठन पीला हे। अरे चार ठन पीला धर के किंजरा। मैं ह देवार, तैं मन देवार पीला। देखो, ओकर गाय के तरीका कइसे हे। अइसे गाथे। रामे, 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 दाह, दाह, दाह। ये। हरि भजन नहीं गाबे रे संगी, बेड़ा पार नहीं होवय। हरि भजन नहीं गाबे रे संगी, बेड़ा पार नहीं होवय। ये दे रामे, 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 रामे। हरि। ये दे रामे, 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 हरे। हरि भजन नहीं गाबे रे संगी, गदहा जनम तैं ह आबे। गदहा जनम तैं ह आबे रे संगी हे, गदहा जनम तैं ह आबे। सिल लोढ़ा ला ला देव तैं ह, चिपो चिपो नरियाबे। चिपो चिपो नरियाबे रे संगी हे, चिपो चिपो नरियाबे। हरि भजन नहीं गाबे रे संगी, कोलिहा जनम तैं ह आबे। कोलिहा जनम तैं ह आबे रे संगी हे, कोलिहा जनम तैं ह आबे। आधा रात के खावा खावा, हुआ हुआ नरियाबे। हुआ हुआ नरियाबे रे संगी हे, हुआ हुआ नरियाबे। ये दे रामे, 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 हरि। ये दे रामे, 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 हरे। ये दे रहा, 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 या। ये दे रहा, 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 हरे। ये दे रामे, रामे। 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 भैया, बोल सियावर रामचंद्र की। तालियां आप सबसे होनी चाहिए। अभी आप राम कथा रसपान कर रहे थे, श्रवण कर रहे थे। पारसमणि मानस परिवार, पुरानी बस्ती, राजधानी रायपुर के हमारे संतों के समक्ष निश्चित रूप से आपके गायन, वादन, व्याख्यान और सुमधुर पंक्ति में भजनों के साथ जनमानस के हृदय पटल को आपने आनंदित किया है। आपका बहुत बहुत धन्यवाद, आभार आपका।